अरे होई रे, होई जंवारा ल झिकत ले गे राम। अउ ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे ना। अरे ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे ना। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो आप मन के खास कार्यक्रम हमर सगा। अउ हमर सगा के, हमर आज के सगा के रूप में हे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक धुरवाराम मरकाम जी, अउ ओखर बेटी अंजू मरकाम जी हे, जिखर सन हमन ह गोठ बात करबो अउ सुग्घर सुग्घर हमर छत्तीसगढ़ के लोकगीत ला सुनबो ओखर आवाज़ में। आप मन ला मैं बता देना चाहत हूँ, धुरवाराम मरकाम जी जो काफ़ी समय से आकाशवाणी में जो है गाना गात आवत हे, अउ ओखर अउ दुखिया बाई मरकाम जी के जोड़ी काफ़ी सुपर डुपर हिट जोड़ी हमर छत्तीसगढ़ में माने जाथे। आज भी हम आकाशवाणी में अगर सुनबो तो समय समय में इंखर मन के गीत सुने बर मिलथे। हमर बीच में भले दुखिया बाई मरकाम जी नहीं है, लेकिन ओखर कमी ला जो है अभी हमर बीच में पूरा करत हे ओखर बेटी अंजू मरकाम जी हे। लगातार बाप अउ बेटी जो है ए मोर करौंदा सांस्कृतिक संस्था में गीत गाथे अउ सुग्घर सुग्घर प्रस्तुति देथे गांव-गांव में जाके, अउ दर्शक मन के अपार मया दुलार मिलत रहिथे। वही सब चीज़ ला हमन ह चर्चा करबो अउ दुनों झन के आवाज़ में जो है गीत भी सुनबो। तो आप मन बिल्कुल तैयार रहो अउ देखत रहो हमर ये वीडियो ला। मरकाम जी, आप मन के सबले पहली तो हमर मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत हे। हाय, आप मन के स्वागत हे, आप मन के स्वागत हे। जेन ला आप मन मोला देखत हो, मोला अत्यंत खुशी लगथे। अउ ऐसे हे कि भाई हर झन मोला कथे, ऐसे सुनथों मैं कि धुरवाराम मरकाम ए संसार ले चले गए हे, पर नहीं, मैं अभी जिंदा हूँ। भगवान जब तक के रखही तब तक तुम्हार साथ दहूँ मैं मंच में, काबर अतक जल्दी मरने वाला नो हों। जी बिल्कुल, छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत रहो आप मन। करते रहूँ मैं सेवा, छत्तीसगढ़ के सेवा करहूँ तो मैं मेवा पाहूँ। जी जी। अंजू मरकाम जी, आप मन के घलो बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार, जय जोहार, जय भगवान, जय छत्तीसगढ़। तो सबले पहली हमन हा गोठ बात के शुरुआत करन, ओखर ले पहली आप मन के जोड़ी, आप मन के जो है दोनों झन के स्वर में सुग्घर प्यारा सा गीत आप मन सुना देते, दर्शक मन खुश हो जातिस। बढ़िया। अब ऐसे बात है देवांगन जी, हम हमेशा लोक गीत में, लोक गीत के यानी बहुत पुराना धरोहर चीज ला मन गाथन। जी। नवा नवा गीत गाए से हमन ला तो नवा गीत है, आजकल मोला तो कोन जनी काय लगथे, दुवर्षी गीत गाथे तो मोर आत्मा ह जल जाथे। जी जी। एकर सेती ना मैं लोकगीत ला बहुत पसंद करथंव। तो आप मन सुनो एक लोकगीत, जेला हमर पुरखा मन गाए हे। जी जी। मैं आप मन ला सुनात हंव। अउ ये गीत के साथ मोर साथ देवत मोर बेटी हा अंजू मरकाम। जी। अरे होई रे, होई जंवारा ल झिकत ले गे राम। अउ ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे ना। अरे ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे ना। अरे एक बोझा रहर कारी, दुई बोझा कासी जंवारा वो, दुई बोझा कासी। अरे ये पिंजरा ले मैना बोले, मन हे उदासी जंवारा ल झिकत ले गे राम। अउ ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे रे। ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे रे। ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे रे। ऐसे हमार लोकगीत हे यार। जी, जी। अउ लोकगीत में आज हमर छत्तीसगढ़ में लोकगीत ला कोई गायक, कलाकार, गायिका मन कहीं भुला जाही तो मोला बड़ा दुख होही देवांगन जी, काबर कि हमार ये धरोहर चीज हे। जी। अउ धरोहर ला हम जब भुला जाबो तो हमन कोई गायक अउ गायिका नो हे। निश्चित। पुराना पुराना गीत ला गाबो तब मंच में आबो। एकर सेती जब हमला जनता देखही तो हमर धरोहर ला रखे हे, ये कैसे कलाकार हे का भाई, एकर लिए मेहनत करे लगथे। निश्चित रूप से। मेहनत करे लगथे तब पाबे, नहीं तो फोकट में नहीं पात, फोकट में कुछ ही नहीं मिले। आप मन ह वाकई में लगातार मेहनत, के साल हो गए होही आप मन ला मेहनत करत हे? बसरते मैं हा 20 साल के रहे हूँ। हाँ। तो हमारे यहाँ वो समय मैं गाय नहीं जानत रहूँ छत्तीसगढ़ी गीत ला, तो हमारे यहाँ फागुन, जस, ये सब होय। तो मोर यहाँ के डोकरा रहा है, हमारे यहाँ बाबूजी है, तो मोर आवाज वो समय बढ़िया रहिस हे। अब तो पूरा हेल्ला हो गया जी, का बताऊँ, दांत टूट गए मोर, है नी भाई। अब हेल्ला दांत में का गाँव पर तो बोले तुम्हारे सेवा में लगे हो। अब ये बखत जाहूँ अस्पताल में दांतो लगवाहूँ मैं, है ऐसी बात नहीं है। जी, जी। तो हमन जान, तो हमारे यहाँ डोकरा के चल ले एक आध गा बाबू, तो हमन जस गीत गादन। अच्छा। होली गीत गादन, वो इतना बढ़िया लग जाए मन ला, अरे वाह वाह। के गायक बहुत बड़े गायक बन गए, उखरे आशीर्वाद है आज देवांगन जी, जेन आप मन के सामने आके और मंच में हम प्रोग्राम देथन। बिल्कुल, बड़ों मन के आशीर्वाद। आशीर्वाद, बिल्कुल। ये आशीर्वाद ओखर मन के। आज अउ एक चैनल वाले आप देवांगन जी, आप मोर मितान के चैनल ले पहले आप जेन शुरू करे हो, उही में हमार पहचान होइस। ओकर बाद आज हम छत्तीसगढ़ का, वो पूरा भारत में वो चैनल घूमिस आपके माध्यम से। आप मोला कहाँ नहीं कहाँ पहुँचाए हो, आज मैं फिर आए हो, फिर आप ला पहचान करवाए हो, मोर आपसे धन्यवाद है जेन हमला अतका दूर बढ़ाए। जी बिल्कुल, आप मन के आशीर्वाद ले बर हम खुद आए हन। जी हाँ। दोबारा तिबारा हुआ। जी हाँ भाई, आते रहू, ये हम आपके स्वागत है। जी जी। तो हमर दर्शक मन, आप मन के हम पहले इंटरव्यू ले रहे हैं, तो कुछ दर्शक मन के सवाल रहिस हे कि दुखिया बाई मरकाम जी के बारे में भी आप मन कुछ सवाल करहू ऐसे करके, हालांकि वो हमर बीच में अभी नहीं है। जी हाँ। तो ओखर बारे में कुछ आप मन ला जानकारी हमर दर्शक मन ला दो अब कि ओखर ऐसे है, कैसे टाइप के ओखर रुचि सुनो, हाँ। ऐसे है, दुखिया बाई एक नाम, जी। ओखर नाम, फर्स्ट नाम रहिस हे रागनी मरकाम। अच्छा। ओखर नाम रहिस हे, देखो कतेक बढ़िया गायिका रहिस वो, ओखर नाम रहिस हे रागनी मरकाम। अच्छा, अच्छा। अब ओखर माँ बाप मन दुखिया दुखिया कर दिन। अब बिचारी दुखिया मोरो का, जब वो हमार दोनों के, जब दोनों झन हमन गाल जब जान, वो हमार पहली प्रोग्राम रहिस हे मया के फूल। तो वो हा पढ़े लिखे नहीं रहिस हे, बहुत अनाड़ी, यहाँ तक के भोपाल में जान, दिल्ली जान, कलकत्ता जान, तो हमार वो दस्तखत करे बर घलो नहीं आए। तो वहाँ के बड़े बड़े अधिकारी मन कहाय, अतका बड़े गायिका, अतका बड़े गायिका ला दस्तखत घलो करे नहीं सिखाए गा, तो मैं का करूँगी? ये नहीं सीखे, कहाँ कहाँ जाऊँ, मैं कतक ला सिखाऊँ? ये इतना सादा सिंपल आदमी रहिस हे, पर वो जब गीत ला मैं एक दिन में जाऊँ और जैसे गाना है कि बता दो और दूसरा रोज मोला सुना दे, वाह माता जी कृपा, इतना कंठस्थ, इतना बढ़िया जनरल नॉलेज के छोला। जी। क्या बात है। मैं कहा, वाह दुखिया, वाह दुखिया, मैं तारीफ कर रहा हूँ ओकर। और कम से कम 75 गीत गा है बिन पढ़े लिखे। अच्छा। और आजकल तो पढ़े लिखे दे दे तो वो नहीं गा सके। बिल्कुल, हाँ। हमारे पास कुछ गीत ओकर बचे हैं। जी। तो मैं ये चाहता हूँ कि हमारे यहाँ गुड़िया है, अंजू मरकाम जी, जी। ओला सिखो के उल पेश करवाना चाहता हूँ मैं। बिल्कुल। काबर कि ऐसे ऐसे गीत रचनाकार हमार पीसीलाल यादव जी इतना बढ़िया बढ़िया गीत मोर करा है, ओकर मैं धरोहर जैसे रखे हूँ। जी। और मोर एक काम रहिस हे, कोई गीत ला ऐसे बनाओ जेमे दर्शक के दिल हा छू जाए। वाकई में। और ऐसने गा दो, बिन हुलसे गाए गीत, मजा नहीं आए देवांगन जी। अरे हुलस के गाओ, नाच के गाओ, ये मजा आ जाथे। जी। है ना भाई? वाकई। और वो ऐसने, ऐसे करूँ थोड़ा मनी। तो वैसन गीत गवैया नो मैं, हाँ। जी। मैं हुलस के मार, मैं मंच में आज भी डोकरा हो गया हूँ, तो वो खड़े खड़े नाच देता हूँ, गा देता हूँ। जी। हाँ। वाकई में यही आपके स्वभाव दर्शक मन काफी पसंद हाँ, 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 यही बात है, और कुछ नहीं है। बिन हुलसे गाए गीत में मजा नहीं आए, मैं हुलस के गाता हूँ। जी, जी। मोर गीत ला जब भी आदमी सुनही ना, वाह, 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 वाह ले लेता हूँ मैं, हाँ। और उखरे मन के आशीर्वाद हे देवांगन जी, जेन हम पूरा ये मंच तक पहुँचत हन। तो आप मन बतात रहे दुखिया बाई मरकाम जी के असली नाम रागनी रहिस हे। रागनी। अच्छा, ओकर घर के जो में रहिस नाम रागनी। ओकर पहली नाम तो दू झन, अब ऐसे है, हमरो नाम दू ठी रहिस हे। अब दाई ददा एकदम वो समय अनाड़ी का के पढ़े लिखे नहीं रहे। हाँ। तो हमार नाम रहिस हे, हमर ददा बताए, तोर नाम है बेटा बड़ा सुघर रहिस हे। मोर नाम रहिस हे रतन सिंह। रतन सिंह, अच्छा। रतन सिंह मरकाम। अरे बाप रे, हाँ। ले बता, और हमर ममा हा गुरबा, गुरबा, दुर्बा कर दिस। ए गुरबा, दुर्बा, दुर्बा, दुर्बा हो गए। जी। अब का कहाँ पता? वही नाम से आज पूरा भारत में प्रसिद्ध है वो। अब अभी, अब वही नाम से, हाँ। आपके असली नाम रतन सिंह ला कोई नहीं मरकाम, कोई नहीं जाने। हमारे दर्शक मन ला आप बता देना चाहत हूँ कि धुरवाराम मरकाम जी के असली नाम रतन सिंह मरकाम रहिस हे, और दुखिया बाई मरकाम जी के रागनी मरकाम रहिस हे। तो ये एक्सक्लूसिव जानकारी हमर मोर मितान चैनल के माध्यम से आप मन ला बता देना चाहत हन कि इखर मन के नाम यही रहिस असली। अभी इखर मन के नाम भले अलग है, लेकिन पहली वही नाम रहिस हे। हाँ। तो मरकाम जी, आप मन जैसे दुखिया बाई मरकाम जी के जो है अपन है वो गीत गायत कैसे टाइप के तैयारी करवा, ओखर बारे में हमर दर्शक मन ला साझा बशर्ते ये है, तैयारी कैसे टाइप के रहा? रचनाकार मन दे दिए लिख के गीत ला, अब वो बेचारी ला दिखा दो, तो बिन पढ़े लिख का करी हुआ? अरे मैं तो कुछ नहीं पढ़े हूँ, कैसे करके गाऊँ, का बजाऊँ, का कैसे करूँ? तो मैं कहूँ, भाई, मैं बताऊँ, थोड़ा बहुत महूँ पढ़े हूँ, ज़्यादा पढ़े लिखे नो हूँ मैं। तो ऐसे करके गाना है तोला। जैसे मैं आप एक ठिन गीत बतात हूँ। वो गीत हा अतेक बढ़िया रहिस हे, तो मैं कहूँ, ये गीत ला गाना है तोला जी। तो कैसे गाऊँ, मैं पढ़े लिखे नहीं हूँ। तो मैं तो सिखोवत हूँ का, पढ़े लिखे ते नहीं है, तो मैं थोड़ा बहुत पढ़े हूँ, अपन आवाज़ ला पकड़। तो वो गीत के मोला याद नहीं आथे, आप ला याद करके बतात हूँ। कौन से गीत, वो भुइयां वाले? धरती मैया गुन तोर गावों। हाँ, एक ठिन गीत ऐसे रहिस हे, जेन गीत आज रिकॉर्डिंग नहीं होए हे। ये धरती मैया गुन तोर गावों, ये धरती मैया गुन तोर गावों, तोर चरण के धोवन मुड़ी मा चढ़ावों। वो धरती मैया, मैया हो गुन तोर गावों। ऐसे नहीं समझा, बोला ट्यूनिंग बताओ। और मैं कल, आज रात के सिखो दे, और मानो, और तबला में मंगा दे। अच्छा। मैं तो तारीफ ही कहूँ, भगवान जय हो, जय हो, जय हो कहूँ। ओकर कोई गीत नहीं छूटे, जब बताए भर के लगे बस। जी, जी। बस हम जब भोपाल में गए, तो रंगमंच के वहाँ के बड़े बड़े कलाकार मन आए रहे। और हम छत्तीसगढ़ ले गए रहे। हमला देखिन, कहाँ ला है बाबू? छत्तीसगढ़ ले, हम छत्तीसगढ़िया। जी। जब मंच में दूसरा तीसरा नंबर लगे, तो वहाँ के डायरेक्टर बोलथे, "क्या छत्तीसगढ़ से लता मंगेशकर है ये, छत्तीसगढ़ के लता मंगेशकर है ये।" जी, जी। वही पैसा ले बेला, अब दस्तखत करे बेला, अंगूठा छाप, ऐसा अंगूठा दिखा दी। मोर बर अतक जोरदार खिसिया गे, "इतना बढ़िया कलाकार को अंगूठा दिखा रहे हो यार, ऐसे।" तो मैं का करूँ जी साहब, अब गली गली थोड़ी ना कर पढ़ाए बर भाई, ऐसे का है। अच्छा। पढ़े लिखे बिना भी वह बहुत अच्छा ओकर दिमाग रहिस हे, तभे वो दुनिया में आज नाम कमा है। जी, बिल्कुल। आज आज भी मर के भी वो नहीं मरे है, इतना बढ़िया ओकर तकदीर है। कोई भी ओकर गीत लगा है, आज भी सुन लो ओकर गीत, साहब, वाह, क्या गाए। अमर है वो, अभी तक हमर बीच में भले नहीं है, नहीं है, पर ओकर गीत संगीत के माध्यम से लोगन के जहन में है वो। अरे का, ओकर गीत ला सुन लेही ना, तो आदमी आज भी कहिथे कि दुखिया जियत हे। अब मोरो दिल ह एकदम ऐसे लगथे, गदगद हो जाथे। जी। डोकरी जियत का, डोकरी जियत का कहिके। पर कहाँ, मरे आदमी ह वापस नहीं आए। पर मैं यही चीज ला अपन गुड़िया ला सिखाना चाहता हूँ, जैसे माँ बाप नाम कमाए है, वैसने दोनों झन नाम कमाए। बिल्कुल। तो आप दोनों के स्वर में एक आध ठो बढ़िया उखर मन के गीत हो जाए तो मजा आ जातिस। अब मैं, अब जैसे भी गाए देवानंद जी, जी। गुड़िया ल गवाओ आप ओकर माँ के गीत ला। आप दोनों झन बढ़िया माँ ओखर आप मन के जो गीत है, बढ़िया साथ में सो दोनों के बीच में रखो। हाय रे, हाय रे डूमर खोला खोला छतिया ला, छतिया ला बान मारे तरिसथे चोला रे, छतिया ला बान मारे तरिसथे चोला। हाय रे, हाय रे डूमर खोला खोला छतिया ला, छतिया ला बान मारे तरिसथे चोला रे, छतिया ला बान मारे तरिसथे चोला। काकर डारेंव, काकर बुध में काया, काकर बुध में, काकर डारेंव, काकर बुध में काया, काकर बुध में। अन्न पानी नहीं सुहावे रे जंवारा, ए या तोरे सुध में। ये गा मोर हिरदे के मैना, मैना तोरे देखे, हाय हाय, तोरे देखे बिना बइहा तरिसथे नैना रे, तोरे देखे बिना बइहा तरिसथे नैना। हाय रे, हाय डूमर खोला खोला छतिया ला, हे छतिया ला बान मारे तरिसथे चोला रे, छतिया ला बान मारे तरिसथे चोला। यह छत्तीसगढ़ के ददरिया कथे ला। जी, जी। ददरिया। ऐसे ऐसे हमर छत्तीसगढ़ में धरोहर चीज है देवांगन जी, मैं का बताऊं। बिल्कुल। ओला अब आजकल के गायक मन भुलावत हे। जी। बड़ा दुख के बात है। अरे गायक बन जाओ भाई, हमला खुशी है, मोर पूरा छत्तीसगढ़िया मन गायक बन जाए, जी, जी। मोला खुशी है। पर ऐसे कुछ चुनिंदा जेन हमर परंपरा, हमर जेन पुरखा धरोहर रखे, ओला मत भुलाओ गा। अब ऐसे धरोहर गीत हे, जैसे जस गीत हे, फागुन गीत हे, ओला भुला गे का? सुआ गीत हे, कर्मा गीत हे, एला भुला लेबो? नहीं भुलान, हमर छत्तीसगढ़ के ही धरोहर हे। तेकर सेती पुराना चीज ला खोजो, पुराना चीज ला खोजो, तब मजा है। और वही चीज ला आप मन हा ये भली भांति ये चीज ला करत हो, आपके बेटी जो है अंजू मरकाम जी, जी। भले अभी के पीढ़ी हरे हा, जी। लेकिन गीत जो गावत हे, लोकगीत ला पकड़े हे, आप मन सिखाए हो, हाँ, हाँ, आप मन के मार्गदर्शन हमार तो यही रहिथे कि बेटी कभी भी नया गीत गाओ, नया गीत भी मजा होना चाहिए, पर आयर गैर गीत नहीं। जी। छत्तीसगढ़ से रहे धरोहर, तोला याद करे वो हा कि नहीं है, गा है। जी, जी। और हम वो जियत रहिसे तब वही सिखान देवांगन जी वाला, कम से कम 65, 60-65 गीत गा है। आज भी ओकर गीत ला उठा के कोई भी गीत ला गा दिस वो हा, मजा आ जाथे, मजा आ जाथे। एक भी गीत ऐसे हीने के लायक हीने के लायक नहीं है। बिल्कुल सही। ऐसे ढंग के हम ओला सिखा रहे हैं। जी। मैं अपन दर्शक मन ला बतात हूँ कि बहुत कम पढ़े लिखा, पढ़े लिखा है कि नहीं रहिस, एकदम अड़हा, जी। अंगूठा छाप कथे। नहीं पढ़ रहा अकेला। और वैसे मैं हूँ और भाई, कम पढ़े लिखे हूँ, ज़्यादा पढ़े लिखे नहीं हूँ। जी। तो आप मन ला कुछ एकाध हो, आप जब वो समय आप मन कार्यक्रम दे बर जाओ पुराना समय में, जी। तो एकाध किस्सा याद आत होही आप मन ला, आप दोनों झन के जो दर्शक मन के बीच में? नहीं, अब भाई ऐसे है देवांगन जी। मजाक। हाँ, सुनो ना, जब हमन मंच में उतर जान, तो कॉमेडी नहीं करों मैं, वहाँ खोरवा के रोल कर दों मैं। अच्छा। दोनों पाँव टूट जाए तैसन, और दू झन टूरा मन बोक लेगे तो लंगड़ा बन जाओ बिहाव में। तो बिहाव, लंगड़ा के बिहाव। अच्छा। वो डोकरी हा दुल्हन डौकी बन के मोरे सन भावरे पड़े। अच्छा। ऐसन का है? हाँ। अरे बड़ा मजा आएगी वो हमर मया के फूल में। अच्छा। अब ओला हम एमे भी धीरे धीरे उतारना चाहथन, ए मोर करौंदा में। कलाकार ला कभू कभू कहिथंव, "ए काम ला करके देखो रे, कतका मजा है।" साले पब्लिक का देखत खुश हो जाही। बिल्कुल। ऐसे मोरे सिखाए के काम है बस। अब तो गाए के समय घलो धीरे धीरे थकत है। ओकर बाद में मैं चाहत हूँ कि मोर कलाकार, मोर जेन गाइडेंस है, अच्छा रही। जी, बिल्कुल। काबर तुमन अच्छा माने हो, तेहर के कहत हूँ। वाकई में अपन बात करन आपके अंजू मरकाम जी के, तो वाकई में अपन माँ के जो है पद आप ले चुके हैं। जी। मधुर स्वर में, जितना मधुर स्वर दुखिया बाई मरकाम जी के जो है लता मंगेशकर के उपाधि ओमन ला मिले रहिस हे, जी। तो ओखर दुखिया मरकाम जी के जो है उपाधि अंजू मरकाम जी ला मिले, मधुर स्वर में आप सुने बर मिलथे खैर। तो अभी आप मन लगातार साथ में जाथो कार्यक्रम दे बर, जैसे हमन प्रोग्राम में अभी अभी, ये अभी का कथे, ये मोर करौंदा जब ले आ है, मैं हाँ एक ही साहस बात में बोल देता हूँ, एकरे बर लिखे रहूँगा, का करबो, बहुत कम पढ़े लिखे। तैं कहाँ ले आए कोरोना, तैं कहाँ ले आए कोरोना। देख, जी। अरे जब ले आए भारत में, जब ले आए भारत में मुड़ धर के हो गए रोना, तैं कहाँ ले आए कोरोना, तैं कहाँ ले आए कोरोना। ये लोकगीत है। जी। लोक गीत के भजन के धुन है हा। जी, जी। और रचना तो मोर है। तो बड़े बड़े आदमी मन विदेश जाथे, क्या बात है। वाकई। बड़े बड़े आदमी मन विदेश जाथे, वापस जब आथे तो लौट के कोरोना लाथे। लाथे। भाई कहाँ से गए हैं भाई, हम गरीब आदमी थोड़े जा सकबो लंदन और रूस और जापान। और यही मन चल दी बड़े बड़े आदमी मन, और आवत है वहाँ वापस तो भारत लाबे करबे। तो भारत आवत है तब अपन संग में कोरोना लावत है। तो कहाँ ले आए कोरोना, तैं कहाँ ले आए कोरोना। अरे जब ले आए भारत में मुड़ धर के हो गए रोना, तैं कहाँ ले आए कोरोना, तैं कहाँ ले आए कोरोना। अब क्या कहूँ देवांगन जी, बड़ा ये कोरोना तो हमन ला ऐसे कर दे कलाकार मन ला। अब तो भाई हमार 10-20 की पार्टी चलत रहिस हे, अब एखर डर में सरकारों कहा तो ज्यादा जुरियाव मत कहाथे, हाँ। ज्यादा संख्या मत दिखाव, तो हमन तो मर गेन गा। एखर सेती सरकार कर अनुरोध करे हन कि हम कलाकार मन कैसे करबो, हैं, हमला कुछ न कुछ सहयोग के रूप में हमला अनुदान करबे। तो सरकार ला सब लिखा पढ़ी करे हन। अब देखो का कहा सरकार है। पूरा प्रदेश भर के कलाकार। हाँ, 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 इकट्ठा होके। जी, जी। हाँ। ठीक है।